एही द्वारका भ्रा, ते मी चलेआ। भगवान गे चली, सुदामा केह् करदा? सुनो हून। सुदामा सोटी दा स्हारे पर खड़ोते दा। सामने जिसलै सुन्ने दा दरवाजा दिखदा ना, द्वारका दा सुन्ने दा दरवाजा, सुन्ने दा गेट है, सुन्ने दे मैह्ल है। जिसलै सुदामा इ'यां ख'ल्ल खड़ोइयै सुन्ने दे गेट दिखदा ते कल्ला गै हस्सी जा दा, कल्ला गै हस्सी जा दा, कल्ला गै खुश होई जा दा। ते आखा दा, "मेरा कन्हैया इन्ना अमीर होई गेदा, इन्ना अमीर होई गेदा।" अपनी कन्हैया दी अमीरी गी दिक्खियै सुदामा अपनी गरीबी भुल्ली गेआ। सज्जनो, भगवान एह् गल्ल आखदे, भगवान आखदे, "जेह्ड़ा मेरा भगत होंदा ना, ओह् दूए गी खुश दिक्खियै खुश होंदा ही।" जिस दिन तुस कुसा दी तरक्की गी दिक्खियै, कुसा दे शैल मकान गी दिक्खियै, कुसा दे अच्छे जीवन गी दिक्खियै खुश होन लगी पौगे ओ, उस दिन तुस भगवान दे भगत बनी गे। ते जिस दिन तुस कुसा दी तरक्की गी दिक्खियै सड़गे ओ, कुसा दी अमीरी गी दिक्खियै सड़गे ओ, ते तुस शिशुपाल बनियै कंस बनी गे। दिक्खो सुदामा, दूए दी अमीरी गी दिक्खियै खुश होई जा। तुस भी कोई पिंडा च शैल कोठी पांदा ना ग्रां विच, उसी मबारख देआ करो, खुश होआ करो, साढ़े ग्रां च कोई अमीर बंदा आया, शैल कोठी पाई, साढ़े ग्रां दी टौर बनी गेई, साढ़े ग्रां दी टौर बनी गेई। एह् निं कि सड़ी, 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 जि'यां जि'यां ओह्दी कोठी उप्पर जंदी जाए ते तुस खरे टैक होई जाई जां गंद कर। थुआड़े आह्ली कमी गै बिच। एह् भगतें दा कम्म नहीं। जे कोई मल्ले सैल च, अज्ज बंदा अपने दुख कोलू कोई दुखी नहीं ऐ। अज्ज बंदे गी दूए दे सुख दिक्खियै बंदा मरी जा दा। रंग काले स्याह कर लेआ। जिल्लै सड़दे भुजदे रौह्ना, रंग ते काला होना। मेरे अग्गें लिखो, सड़ने भुजने आह्ला बंदा, दुखी बंदे दे चेहरे उप्पर कदें रौनक नहीं औंदी। झुरड़ियां पेदियां रौंह्दियां, चिप्पड़ आए दे रौंह्दे। ते जेह्ड़ा दूए दी तरक्की गी दिक्खियै खुश होने आह्ला बंदा, ओह् भामें पाउडर लाए चाहे नेईं लाए, भामें सैंट सुट्टे जां नेईं सुट्टे, महाराज ओह्दा चेहरा इ'यां खिले दा होंदा। चेहरे पर रौनक बी उसलै औंदी दूए दी खुशी गी दिक्खी। दिक्खी दिक्खी खुश होई जा, अपना कोठा बी है नहीं, अपनी झोंपड़ी ऐ, दूए दे दिक्खियै खुश होआ। तुस बी दूए दे दिक्खियै खुश हो। पर कोशिश करगे कि तौले तौले ढिड्ड साफ हो। मैं सना दा हा, कोई पिंडा च अमीर बंदा होवे, पिंडा विच कोई बड्डा अफसर बने ते खुशी नहीं होनी चाहिदी? बनी है साढ़े ग्रां। एह् महाराज ओह् लोक ना फिर बोलना गै छोड़ी ओड़न उं'दे कन्नै। दरवाजे च खलोइयै कल्ला गै गल्लां करी जा दा, खुश होई जा दा, "मेरा कन्हैया इन्ना अमीर होई गेआ, मेरा कृष्ण इन्ना अमीर होई गेआ, कन्हैया तू इन्ना हारा हा, एड्डा बड्डा द्वारकाधीश बनी गेआ तू, कन्हैया सुन्ने दे मैह्ल बनाई ले।" गल्लां करा दा हा। ओह् जेह्ड़े सेवादार उ'नें सोचेआ कोई सदाई ऐ जेह्ड़ा कल्ला गल्लां करी जा। आखन लगे, "महाराज जी, कुत्थों आए, कुत्थें जाना, केह् ड्रैस पता थुआढ़ा?" आखन लगा, "मेरा नांऽ सुदामा, सुदामा। पोरबंदर दा चली आए। मी कन्हैया ही मिलना।" कन्हैया? इत्थें ते कन्हैया कोई है गै नहीं। कन्हैया ते वृंदावन विच है, इत्थें ते द्वारकाधीश है। कन्हैया कौन है इत्थें? इत्थें ते कन्हैया कोई है ही नहीं। द्वारकाधीश केह् लगदा? आखन लगदा, उसी सनाओ हां कि सुदामा आए दा तेरा यार। जिसलै आखेआ सुदामा आए दा तेरा यार, ओह् सेवादार आखन लगे, "पागल है, पागल है।" कोई गल्ल नहीं महाराज, बैठो। बठाया बड़े मान कन्नै, क्योंकि कृष्ण दी नगरी ही। कृष्ण दी नगरी विच साधु ब्राह्मण दी बड़ी रिस्पैक्ट है। भगवान कृष्ण ने आखे दा हा, "मेरी द्वारका विच कोई साधु ब्राह्मण आवे, उसी खूब मान सम्मान दो, खूब रिस्पैक्ट दो। कोई साधु ब्राह्मण दी इज्जत करो।" जिनें घरें च साधु ब्राह्मणें दी इज्जत है, उत्थे भगवान औंदे महाराज। फिर द्वारका कृष्ण दी ते ब्राह्मणें दा मान नहीं हो, सम्मान नहीं हो। आखदे, "महाराज, तुस बैठो, अस कृष्ण गी जाइयै सनेहा दिन्ने आं।" सुदामा बेही गेआ, सेवादार द्वारका दे बिच गे, 10-15 किलोमीटर भेड़ द्वारका, द्वारका कोल देने आह्ला चली गेआ। फिर सुदामा ने दिला बिच सोचेआ कि आखा दे 16,108 रानी, हजारां नौकर चाकर, ते मेरी धोती फट्टी दी, मेरे पैरें लुक्कां निं, ते मेरी बजह कन्नै मेरे कन्हैया दी बेइज्जती निं होई जा। में ऐवें पागल आया इत्थै, में बापस चली जन्ना। मेरी कृष्ण दी कुतै बेइज्जती निं होई जा मेरी बजह कन्नै। बापस सुदामा उट्ठेआ, बापस जान लगा। इन्ने चिरै सेवादार कृष्ण कोल गेआ, आखन लगा, "महाराज जी, 16,108 रानी दुआरे बैठी दी ऐ।" सनाया कि महाराज जी, कोई सुदामा नां दा ब्राह्मण आए दा तुसें मिलने वास्ते। सुदामा नां सुनदे कृष्ण दा मुकुट कुतै, पीतम्बर कुतै, खड़ावां कुतै, भगवान नंगे पैरें दौड़ा दे, नंगे पैरें। अपनी सुध बुध भुल्ली गे। सुदामा, सुदामा करदे जा दे। अग्गें महाराज जी, सुदामा बापस जा दा। ते मेरी बजह कन्नै कृष्ण दी बेइज्जती होई जानी। अपनी गरीबी दिक्खा दा बेचारा कि मेरे यार दी बेइज्जती होई जाए। भगत गी अपनी बेइज्जती दी परवाह नहीं होंदी, भगत गी अपने भगवान दी बेइज्जती दी परवाह होंदी। भगवान गी अपनी बेइज्जती दी परवाह नहीं होंदी, भगवान गी अपने भगत दी बेइज्जती दी परवाह होंदी। सोटी दा स्हारा लेइयै खड़ोते दा, सोचा दा बेचारा निम्मो चान। भगवान दौड़दे आए, दौड़दे आंदे उन्हें सुदामा गी घोटियै गला लाई ओड़ेआ, घोटियै गला। छम छम रोंदे न भगवान। 16,108 रानी दिक्खा दी ऐ, हजारां नौकर चाकर दिक्खा दे न कि केह् होई गेआ भगवान गी। भगवान घोटियै गला कन्नै लाइयै रोआ दे, कि आखा दे, "सुदामा, अज्ज तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ बड़ा, तू अपनी मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ। सुदामा, तू इतनी देर की कीती? अज्ज में दुनिया गी केह् मूंह दस्सङ?" भगवान आखा दे कि कृष्ण दे मित्र दी धोती फटी दी, में दुनिया गी केह् मूंह दस्सङ? सुदामा, तू इन्नी देर की लाई? में दुनिया गी केह् जवाब देंग? ते सुदामा दे पैरें खड़ावां बी हैनी। में दुनिया गी केह् मूंह दस्सङ कि अज्ज मेरे सुदामा दे पैरें च लहू बगा? सुदामा, तू अज्ज मित्रता गी कलंक लाई ओड़ेआ। तू की नहीं आया मेरे कोल जे तू इन्ना गरीब है ते? ते भगवान सुदामा केह् आखा दा? सुदामा आखा दा, "कृष्ण, पापी बंदा कि'यां तेरे दुआरे आई सकदा? जिन्ने थुआड़ी कृपा नहीं होवे भगवान, थुआड़ी कृपा दे बगैर जीव नहीं आई सकदा थुआड़े दुआरे।" प्रभु, उस भगवान रोआ दे, जिसले दो रोआ दे, 33 करोड़ देवता अपना फुल्ल सुट्टा दे। अज्ज सुदामा पर टोकरे दी टोकरे फुल्ल पवा दे। भगवान ने सोचेआ, मेरा सुदामा माड़ा ऐ, केइयें दिनें दा भुक्खा ऐ, हड्डी हड्डी लब्भा दी ऐ, जे में घोटियै फड़ेआ ते कुतै प्राण निं निकली जान। भगवान ने हत्थ ढिल्ले करी ओड़े ते सुदामा दे मना च भाव आया कि मेरे हड्ड हड्ड लब्भा दे न, मेरा कृष्ण बड़ा सूखम ऐ, कुतै मेरे हड्ड निं मेरे बंसी आह्ले गी चुब्भा दे होन। सुदामा ने बी हत्थ खु'ल्ले करी ओड़े। भगत ते भगवान दो इक होई गे। उस मौके भगवान ने सुदामा दे पैरें हत्थ मारेआ ते कंडे, भगवान कन्नै कंडे कड्ढा दे, कन्नै रोआ दे। अपनी गोदी बिच सुदामा दे चरण रखिए कन्नै कन्नै कंडे कड्ढदे न, कन्नै कन्नै कृष्ण रोंदा, आखदा, "सुदामा, में तेरा कि'यां कर्जा मकाना, कि'यां तेरा दुहार मकाना?" ओह् सुदामा जिसी कोई बूहे बिच खड़ोइयै भिक्षा नहीं पांदा, अज्ज बंसी आह्ले दे दरबार च सुन्ने दे सिंहासन उप्पर बैठे दा सुदामा। भगवान चरणें च बैठे दे, पैरें ख'ल्ल चौकी रखी दी। भगवान लक्ष्मी गी आखा दे, "लक्ष्मी, जल्दी गंगा जल लेइयै, सुन्ने दी परात लेइयै, इ'यै नेहा ब्राह्मण धरती पर कोई लक्खें चों इक लभदा ऐ, पैर धोई लैते। भगत भी रो रहा है और भगवान भी रो रहे हैं। भगवान इस करियै सुदामा दे पैर धोआ दा कि इ'यै नेहा त्यागी, इ'यै नेहा संतोषी, इ'यै नेहा ज्ञानी ब्राह्मण लक्खें च कोई बिरला होंदा। इ'यै नेहा ब्राह्मण लब्भे ते फट ओह्दी पूजा करी। ते सुदामा इस करियै रोआ दा कि कृष्ण, अज्ज पता लग्गा कि जिसी कुतै मान नहीं मिलदा, उसी द्वारकाधीश दे दरबार च मान मिलदा ऐ। मिगी हर दरवाजे च धक्के पौंदे हे, लेकिन द्वारकाधीश, तू सच्चे भगवान ऐ, जिसी हर जगह धक्के पौंदे हे, उसी तू सुन्ने दे सिंहासन उप्पर बठाई ओड़ेआ। तू दूरा चली आया ना, थक्की गेदा होगा, पैह्ले भोजन करी लैचे, भुक्खे दा होगा। दो चौकियां लग्गी गेइयां, सुन्ने दे थाल आई गे, लक्ष्मी बरताने आह्ली। इक चौकी सुदामा अग्गें लग्गी, इक कृष्ण अग्गें लग्गी। छप्पन पदार्थ। सुदामा ने खरे किन्ने चिरा बाद रुट्टी दिक्खी महाराज, नेईं ते व्रत गै व्रत होए दे, कुदरती व्रत होई गे, रुट्टी लब्भी दी गै नहीं केई चिर। जिसलै इक थाल सुदामा अग्गें आया, इक कृष्ण अग्गें आया, इन्नी शैल रुट्टी दिक्खी, ते भगवान आखा दे, "सुदामा, करो शुरू।" सुदामा ने अजें पैह्ला गै ग्राह भुन्नेआ, ते भगवान अंतर्यामी ही। भगवान गी पता हा, जिस दिना दा सुदामा आए दा, उस दिना दा दी घर आह्ली ने व्रत रक्खी ओड़े दा। जल्दी उन्नै आखेआ हा कि "स्वामी, जल्दी आई जाओ, बच्चे भुक्खे न घर।" ऐसा नहीं होवे सुदामा सुख दिक्खियै अपने बच्चे नहीं भुल्ली जाए, अपनी पत्नी नहीं भुल्ली जाए। ओह् ते बेचारी भुक्खी ऐ घर, व्रत करी बैठी दी ऐ। ते इन्ने चिरै भगवान ने पुच्छी ओड़ेआ, "सुदामा, सना फिर, तेरे बच्चे भी होने, तेरी पत्नी भी होनी?" जिसलै सुदामा गी भगवान ने आखेआ, "तेरे बच्चे भी होने," सुदामा कोल रुट्टी दा ग्राह छुड़की गेआ। रुट्टी खां, बच्चे भुक्खे। सुदामा कोलों रुट्टी छुड़की गेई। जिसलै भगवान ने आखेआ, "सना, तेरे बच्चे भी होने," सुदामा रुट्टी छोड़ी बैठा। घरा दी याद आई गेई, बच्चें दी याद आई गेई। ते पत्नी ने, सुदामा आखन लगा, "कन्हैया, में रुट्टी नहीं खानी, में नहीं रुट्टी खानी।" भगवान आखा दे, "की नहीं खानी? मड़ा, तू इड्डी दूरा आया, भुक्खे दा, रुट्टी की नहीं खा दा?" आखा दा, "कन्हैया, मी नहीं खानी।" कैह्ली? कि मी रस्ते च खाई आया। अजें भी छपाला दा। जीभ गी छपालने दी आदत ऐ। कदें जीभ मेरे कोल छपाले नहीं ते मड़ा मालो माल होई जाए, पर जीभ गी ऐसी आदत ऐ कि कुछ ते कुछ मेरे कोल छपालदा रौंह्दा। अमा तेरा शरीर दस्सा दा कि तू खाई आए दा, तेरा शरीर दस्सा दा। तेरा ते शरीर दस्सा कि तू 6 म्हीने होए रुट्टी खादे होए, झूठ मारा ना। आखा दे, "नहीं कन्हैया, मैं खाई आया हा, सोचा दा मेरे बच्चे घर भुक्खे न ते मैं शैल खां।" सुदामा आखा दा, "प्रभु, मिली गेआ, आज्ञा देओ, मैं घरै गी जाना।" भगवान आखा दे, "सुदामा यार, इड्डी दूरा चलियै आया, रुट्टी ते खा।" आखा, "प्रभु, बस, खाई आया।" ठीक है, नहीं खानी तेरी मर्जी सुदामा, पर इक गल्ल दस कि मेरी भरजाई ने कुछ मेरे वास्ते जरूर भेजेआ होना। ते सुदामा ने जिसलै दिक्खेआ सुन्ने दी थाली च रुट्टी, छप्पन पदार्थ, सुन्ने दियां चौंकियां, आह्ले 16,108 रानी दिक्खी, सोचेआ, इन्ने लोकें सामने जे मैं सड़े पड़े दे चौल कड्ढे ते मेरे मुरली आह्ले दी बेइज्जती होई जानी। मेरे कृष्ण दी बेइज्जती होई जानी ऐ कि केह् लेइयै आया ऐ, केह् लेइयै आया। अपनी गरीबी गी दिक्खियै उस चौलें गी छपाल। कोई मेरी भरजाई ने कुछ दित्ता होना, आखन लगा, "नहीं कन्हैया, मैं बाहरों बाहर।" उन्नै आखेआ, "अजें भी छपालना, तुगी छपालने दी आदत ऐ सुदामा, छपालने दी आदत ऐ, तू गरीब होए दा। याद कर सुदामा, जिसलै कट्ठे पढ़दे हे, गुरु माता ने चने दित्ते हे, जिसलै समदां लैन गे हे, लकड़ियां लैन गे हे, गुरु माता ने चने दित्ते हे। सुदामा, माता ने तुगी चने दित्ते हे, ते बंडियै खाई लैएओ, भुक्ख लग्गग। उसने सारे चने तू चोरी चोरी खादे हे, मिगी नहीं दित्ते। ते मी पुछदा हा, "सुदामा, केह् खा दा?" आखदा, "कक्ख निं खा दा, इ'यां पाले कन्नै दंद कंबा दे।" गरीब होए दा, मेरा हिस्सा खाद्धे दा। जेह्ड़ा कुसै दा हिस्सा खंदा ना, ओह् गरीब होंदा। जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् कदें गरीब निं होंदा। सुदामा, मी बंडियै खंदा हा ते मी द्वारकाधीश बनी गेआ, तू चोरी खंदा हा ते तू दलिद्री बनी गेआ। बस इन्ना हारा फर्क है। अजें बी सपाला दा, दे के सपाला दा। भगवान ने खिच्ची मारी, ओह् गंढ ख'ल्ल डिग्गी पेई। जि'यां गंढ ख'ल्ल डिग्गी ना, भगवान ने उस्सै मौके गंढ खोली। जिसलै खोली ना, ते उ'नें चौलें बिच सुदामा दी घरआह्ली ने इक सुदामा कोल चोरी चिट्ठी पाई दी। उस चिट्ठी च केह् लिखे दा हा? सुदामा दी पत्नी गी पता है कि मेरा पति इन्ना त्यागी ऐ, इन्ना त्यागी ऐ कि इन्न भगवान कोलों बी जाइयै निं मंगना। ते भगवान कोलों केह् सपालना, कि'यां गरीबी कटोग स्वामी? जि'यां भगवान ने चौलें दी गंढ खोली, बिच चिट्ठी, जिसलै भगवान चिट्ठी पढ़ा दे ते चिट्ठी च सुदामा दी पत्नी ने लिखे दा कि हे द्वारकाधीश, हे कृष्ण, मेरे कोल होर गरीबी हैनी दिक्खन होंदी, मेरे कोल होर भुक्खा नहीं दिक्खन होंदी। कृष्ण, मेरी गरीबी दूर करी ओड़ेआ, मेरे दुख दूर करी ओड़ेआ, मेरे बच्चें गी रुट्टी देई ओड़ेआ। मी तेरी पत्नी दे सामने कि'यां मूंह करङ, कि'यां ओह्दे सामने होङ? मी केह् जवाब देङ कि मित्र द्वारकाधीश ते बच्चे भुक्खे? उस्सै समें कन्नै कन्नै चिट्ठी पढ़दे न, कन्नै कन्नै छम छम कृष्ण रोंदे न। उस मौके भगवान गी सुदामा आखा दा, "प्रभु, मिगी आज्ञा देओ, मैं जाना ऐ।" भगवान ने आखेआ, "सुदामा, फिर इ'यां कर, एह् जेह्ड़े मेरे आह्ले कपड़े न, खोह्ल ते अपने मुड़ियै कपड़े ला जेह्ड़े तू लाइयै आया। जे तू रुट्टी निं खानी ते फड़ अपने कपड़े। जे तू सैल कपड़े पाइयै बापस गेआ ना, ते लोकें गी शक पेई जाना कि पता निं भगवान कोल केह् लेइयै जा दा ऐ। ते जिसलै तू फट्टे दे कपड़े पाइयै बापस जागा, ते लोक तेरी तारीफ करङन कि पैह्ला ब्राह्मण दिक्खेआ जी, इ'यै नेहा फट्टे दे कपड़े पाइयै आया हा, इ'यै नेहा फट्टे दे कपड़े पाइयै जा दा ऐ, इ'यै नेहा त्यागी ब्राह्मण कोई निं।"